थौं तक नं दैनिक जीवनय् सक्रिय जुयादीम्ह यलया वयोवृद्ध गणेश बहादुर शाक्ययात शनिबाः नेवाः परम्पराय् तसकं दुर्लभ नालातःगु महादेव महारथारोहण वा प्यक्वःगु ज्याजंक्व याये खनाः तसकं लय्ताः। सामान्य मध्यमवर्गीय परिवारय् जन्मे जूम्ह स्थानीय न्याखाचुक निवासी शाक्य आइतबाः 79 वर्ष 9 महिना 9 दिन 9 घडी 9 पला थ्यंगु लसताय् थः परिवार, टोलवासी, शुभेच्छुक थःथिति यानाः 111क्क मनूतय्गु दथुइ दुर्लभ महारथारोहण याये खनाः तसकं लय्ताःगु खः। नेवाः परम्परा कथं मनूत 77 वर्ष 7 महिना 7 दिन व 7 पला थ्यनेवं देवरथारोहण वा न्हापांगु जंक्व, 83 वर्षय् वा द्वःछिकः चन्द्रमाया दर्शन याये धुंकूगु मानय् यानाः सहस्र चन्द्ररथारोहण वा निक्वःगु ज्याजंक्व व 88 वर्ष 8 महिना 8 दिनय् देवरथारोहण वा स्वक्वःगु जंक्व याइगु खः। थ्व स्वंगुलिं रथारोहण याये क्वचाये धुंकूम्ह शाक्यया प्यक्वःगु जंक्व याःगु खः। प्यक्वःगु जंक्वयात नेवाः परम्पराय् मनूतय्गु जीवन चक्र पूरा जुयाः न्हूगु जन्म जूगु कथं नालातःगु दु। शाक्ययात आइतबाः पुनर्जन्म जूगु प्रतीक कथं तग्वःगु क्वनं पिकयाः पुजा याःगु खः। अथे हे क्वनं पिकयाः मनू जन्म जूगुनिसें इहिपाः तक याइगु 10 कर्म संस्कार याःगु खः। उगु क्वँयात मांया गर्भ कथं नालाः मां नं पुनः जन्म ब्यूगु मानय् यानाः क्वं नं पिकनाः पुजा यानागु गुरुजु राजवीर बज्राचार्यं धयादिल। प्यक्वः जंक्व धइगु चाहिँ झीगु बुद्ध धर्मया अनुसार थ्व छगू ला पुनर्जन्म हे धाइगु नि थुइत। खास ला ज्योतिष शास्त्रया कलाः झीसं 80 तक नं तइतःगु दु, 120 तक, म्याक्सिमम 120, उयां चाहिँ 80 तक यो झी आयु च्वइतःगु दु का। अय्‌जुयाः चाहिँ झी योगिनी दशा अन्तर्गत झीपिं चाहिँ 79 वर्ष उबलय्, 79 वर्ष 9 महिना 9 दिन, अय्‌बलय् चाहिँ थ्व प्यक्वः जंक्व चाहिँ झी जुइगु जुल। अले थुकी मुख्य छु धाःसा न्हूगु जन्म। अले न्हूगु जन्म का झीसं चाहिँ आः झी गथे कि आः थ्व द्यःयात झी दशकर्म यायेबलय् थौं मचा बुल, न्हाचः चाहिँ आः व गर्भ उके दुहां वंगु गर्भ धारण जुल का। अले व 10 महिना दौ जुल, व 10 महिना दत का। 10 महिना चाहिँ झी बुइनि। अले व चाहिँ जन्म जुल। अले जन्म जुइबलय् झीसं दशकर्म यायेमाः, झी ला याःसां मयाःसां झी जिन्दगीलय् व दक्व जुया वइगु चिज का। गथे कि पहिला दु ला झी नये मास्ति वइ नि, अन्न चाहे नि, वइत झोलं जक मगाना वइ। वइ अले आः झीसं नसा नकेगु अन्नप्राशन याः, मखुला। अन्नप्राशन याः, अथे अले झी बुसं खाये धकाः चूडाकर्म याः, मखुला। अय् विभिन्न 10गू कर्म दु, लास्ट चाहिँ ब्याहा याः। अले हानं वय् तुं, ब्याहा यात ला हानं मस्त दया वइ, मखुला। वं तुं हानं चाचा चाचा, अले 10गू कर्म दु का। सर्वे सत्त्वाः सर्वे प्राणिनः सर्वे भूताश्च केवलाः। सर्वे वै सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः। सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् पापमागमत्। यानीह भूतानि समागतानि स्थितानि भूमाथवान्तरिक्षे कुर्वन्तु मैत्रीं सततं प्रजासु। दिवा च रात्रौ च चरन्तु धर्मम्। राणाकालय् श्री 3 महाराज जुद्ध शमशेर, चन्द्र शमशेर यल चाःह्यू वःगु लु थःगु मनमस्तिष्कय् आःतकं लुमंगु कनादीम्ह वृद्ध शाक्ययाके 100 दँ थ्यंसां आःतक नं उलि हे जोश व बल खने दु। स्वास्थ्य अवस्था सामान्य जुयाच्वंम्ह वृद्ध शाक्यं दैनिक जा हे नयेगु यानाच्वंगु दु। खाद्य सामग्री व मसलातय्के मिसावट दयाः म्वाये थाकुयाच्वंगु थौंकन्हय्या इलय् नं महारथारोहण वा दिव्य रथारोहण याःम्ह व्यक्तिया दर्शन याये दइगु तःधंगु भाग्य खः धकाः आइतबाः थीथी थासं वृद्ध शाक्यया दर्शन याः वःपिं म्होःम्होः दुगु खः। वय्कःपिन्सं मनू जुयाः ताःई तक म्वाये खंगु तसकं दुर्लभ खः धकादिल। शाक्यया जन्म विक्रम सम्वत 1978य् जूगु खः।